अगर केहू आके मंच पे पुरस्कार देवेला, हाँ देवेला, और 100 रुपया के वो पुरस्कार देवेला, हाँ जी, तो उनका के 75 बार अभिनंदन करके उनका के हिट समाज में कर देवेला। ई कलाकार में पावर होला। तो चले आई, कहीं कोई भी शुभ काम होला, कोई भी पूजा पाठ होला, कोई भी सुमिरन वंदना होला, तो सबसे पहले गौरी पुत्र गणेश भगवान के आवाहन कइल जाला। काहे कि मंगल के कर्ता विघ्न कहर्ता बाबा गणेश जी बानी। यही से हिंदू सनातन धर्म में कोई भी शुभ काम होई, कोई भी पूजा पाठ होई, तो सबसे पहले गौरी पुत्र गणेश भगवान के आवाहन कइल जाला। लेकिन यहाँ ज्ञानी लोग बैठल बानी। एक आध दुगो हिंदू सनातन धर्म में ऐसो पूजा पाठ बा कि जौना पूजा पाठ में गणेश भगवान के सबसे पहले आवाहन ना कइल जाला। काहे ये पूरा कुछ कारण बा, बोला। लेकिन चलिए आए हम सुमरन में लागो बा। हाँ जी चलो। गौरी पुत्र गणेश भगवान की। बाबा लेकिन गीत संगीत के मालिकिन और शक्ति, जौना शक्ति के बल से शिव जी संहार करेले, जौना शक्ति के बल से ब्रह्मा जी सृष्टि के रचना करेले, जौना शक्ति के बल से विष्णु जी पालन करेले, जौना शक्ति के बल से आज हम कुछ गावता नहीं, और जौना शक्ति के बल से श्रोता बनकर उन्हें सब सुनता नहीं, उस शक्ति के याद करे के बाद अब उहे शक्ति के बल से हमने के गार्जियन ने बोले कि टाइम ओवर हो गया है, जल्दी चालू कीजिए। उहे शक्ति के बल से यही से हमने के कहे के बाद हाँ, ओम जयंती मंगला काली भद्र काली कपालिनी, दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वधा नमस्तुते। जननी तू जननी हो जननी जनक जी के, जयती जयती जय जयकार है जग जननी, जननी हो ना जननी जन्म दुआ कहतई का बा, अरे लइका है हमको तोहार जग जननी। बाबा प्रेम से बोल दी शारदे मैया की, राजा रामचंद्र भगवान की जय, उमापति महादेव की जय, पंचपति गौरदेव की जय, इष्ट देवता की जय, अरे कुल देवता की जय, ग्राम देवता की जय, अपने अपने माता पिता गुरुदेव की जय, सत्य सनातन धर्म की जय, पवन पुत्र हनुमान की जय, विश्वकर्मा भगवान की जय। ओम नमः पार्वती पते हर अब मानी तो हमने के सुमरन यहाँ से समाप्त हो गई। अगर राम में मंदिर भेटा जाओ, आंख बंद करके एको पल यदि मन से मना के प्रणाम कर दी तो वह सुमिरन हो गई। हाँ जी, सुमिरन अगरबत्ती देखावल पूजा पाठ कर ये कुल सुमिरन नहीं थे, हृदय से कर ले इतने सुमिरन हो। एगो भक्त सपना में देख ले बा कि हमारा घरे आज माई के आगमन होने वाला, तुम्हें भक्त के भाव हो कैसे
तया झडोली चढ़ी के अरे हे माई मोर हो अंगनवा जोर हो जाई। भक्त भावा